কাকড়া ওঙাম অনুমোদন ওঙাম বাগেশ্বরায় বীরবিরম পাঠ সাত তারা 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 বাবা গলে বিবাদ লাগাও শতাঙ্গ বিস্কাদ খিচলো গলে বিবাদ লাগাও শতাঙ্গ বিস্কাদ খিচো গলে বিবাদ লাগাও শতাঙ্গ বিস্কাদ খিচো ওং নমঃ শিবায় শান্তায় করণত্তায় হেতাবে নিবেদয় আমি চাঁদমালাং ওং নমঃ শিবায় ওং নমঃ শিবায় ওং নমঃ ওং নমঃ শিবায় ওং নমঃ শিবায় ওং নমঃ শিবায় হর হর মহাদেব জয় শিব শম্ভু শিব শম্ভু শিব শম্ভু জয় বালাজি বাগেশ্বর জয় সন্ন্যাসী বাবা জয় সেনাপতি বাবা জয় বাবা বজরংবলী জয় বাবা শঙ্কর মন্দির জয় বাবা মহাবীর জয় বাবা হনুমানজি জয় বাবা বজরংবলী জয় ভোলা মহেশ্বর জয় শঙ্কর জয় বালাজি বাগেশ্বর জয় বাবা নীলকণ্ঠ নম জয় বাবা পাতাল বেরি নম জয় বাবা নাগেশ্বরায় নম জয় বাবা কোদবেরি নম জয় বাবা মহাকাল বেরি জয় ভোলা মহেশ্বর জয় শঙ্কর মহাদেব বাবা ইनको गले पे फांस लगाओ शिवलोक भेजो गले पे फांस लगाओ साधन शिवलोक भेजो ओं नमः शिवाय शांताय करणत्ताय गले पे फांस लगाओ साधन विस्काद खींचो जा शरीर फेले बेरिए जा हर हर महादेव जय शिव शंभु शिव शंभु शिव शंभु शिव शंभु शिव शंभु बाबा पूरा खींच के निकालो पेट में जो भी बुरा हुआ चीज़ है जो भी जीन प्रेत बैठा हुआ है बाबा पूरा खींच के निकाल दो पूरा खींचो सातों चक्रों को बैलेंस करो बाबा जो भी अग्नि तत्व बचाओ पूरा काटो काम क्रोध लोभ मोह जो भी सातों चक्र है पूरा पूरी बैलेंस किया जाए बाबा पूरा काटो जो भी अग्नि तत्व बचा हुआ पूरा खींच लो बाबा भोलेनाथ से निवेदन है बाबा बच्चाटार ऊपर कृपा कर दया कर जय भोलेनाथ हर हर महादेव जय शिव शंभु शिव शंभु शिव शंभु ओं नमः शिवाय शांताय करणत्ताय हेतवे निवेदयामि चतुर्मांग तत्त्वदिवंश ओं नमः शिवाय ओं नमः शिवाय ओं नमः शिवाय हर हर महादेव जय शिव शंभु जय भोलेनाथ बम बोले पूरा खींचो काटो पूरा काटो बाबा पूरा काटो जो भी अग्नि तत्व बचा हुआ है पूरा खींच लो जय भोलेनाथ जय बाबा भोलेनाथ उठे आए